हरिचरण भैया, यहाँ लोग पैसे पे वोट नहीं देने वाले हैं ना, क्यों केतनो खरीद ली है देखो तनी हम मेहर अरुवन लगे कातना पैसा बाजी सब मर्दे कमाई है। जितना हमार भौजाई बड़ी सब पेटी तुर के आइल बड़ी सब ये होता है। मैं बहुत ऐसे कम देखता हूँ कि महिलाएं कभी हम लोगों को 2 रुपया दे। मैं पहली बार इधर 10 साल में एक ही बार दे दो, तू निश्चित हम निश्चित। हाँ बार बार आई बार ठीक हमरा हम। हाँ चाची 2 को 50-50 के दी कहा तरीका काम करे 2 को तो तू हमरा के देवे ना खुदरा करवे लू। हां तू हमरा के सब्जी वाला बुझाता रू तो एगो 2 को 50-50 की मतलब है 2 को 100 के औरी ले लो। लो ना लो ना लो ना लो है ले लो। ए चाची ए सुना ना ए चाची लो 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 ना एगो हेने और लो हेने। अरे रे बुढ़िया है ना रे अच्छा भाई तार पैसा ले ठीक नहीं है हमरा। ले ला 2 को 50 के ला 50। अच्छा 50 अच्छा ला ले ला सब रख ला। तू कहे के पैसा देता रू ये बड़ा ईमानदार मेहरा रू बड़ी होई। हाँ ठीक बा मौसी बाप ये प्यार है आप सबका। ये मैं पैसा हाथ में इसलिए नहीं लेता हूँ कि मुझे पैसे की जरूरत है। हर आदमी चाहता है कि एक बार इसको छू ले। हम भी चाहते हैं कि हम अमिताभ बच्चन को छू लें। तो आपके लिए तो सलमान खान खेसरिए न है। सही बात देखाओ किन्नी बुखार बुझा भइल। रिपोर्ट वाले खिदरोगा जी मामला चोली चोरी के। एगो काल भी गाना हमारे रिलीज भइल बा कि जवानी लेके पाँव भरमू आवो तरु गाँव ठीक है कोई बात नहीं, सब चलते रहता है। हमारी माता बहन बेटी भी यहीं पे है तो हम लोगों को ऐसे ही गाना गाना है ताकि इनको भी मजा आए। ऐसा ना हो कि इनको लगे कि यार क्या चल रहा है। ठीक है आज ये लो ना रहे लो जहाँ हॉटल की खेसरिया सटल तो ठीक बा। अभी बा लो तो ठीक बा। एक बाद वाला कार्यक्रम में हीरोइन लेके आए हम जैसे भैया के विजयी घोषित भइल ओकरा बाद खेसरिया जी ट्रैक्टर पर नाची। देखा बाबू अरे कि जाए पिया जवानी हमार जराई रे गइलाना हो जराई रे गइलाना एगो नचनिए कारा तहरा लोग खाती हो। अच्छा हमारा बुझाता है कि दुनिया के आधा ना 99% मर्द बिगड़िए गई हुई है। कौनो मेहरारू के अपना मर्द पर भरोसा नहीं है ना ना। हम अपना पर कुछ ना बोले हमारा काम गबड़ा जाता बहुत दिक्कत होता हमरा। केहू ये दुनिया में ऐसा मर्द नहीं है जो अपना मेहरारू के नजर में बहुत सही होके। सही बात बा ना। तू भइल बड़ू नीमो ये दुनिया में हमनी के केतनो नीमन के आ जाना अपना मेहरारू के नजर में दोषिए रह जा। सही बात बा। हमार तो इंटरनेशनल सब्जेक्ट बा। हमार सब्जेक्ट जानते नहीं जब हमरा वही में कमे में वही से 2 रुपया कमेबे तो कौना से दूर है। कबो केहू सटता कबो केहू सटता हमहू कम छुछुनर थोड़ी हई। हमहू जब नहीं समान तो हम सटिए जाता नहीं लगे क्या करे बाबू। आओ दिखाओ अरे कि जाए पिया जवानी हमर जराई रे गइलाना कि चढ़ली जवानी छोड़ी के रहेला दोसरा के डेरा में। अनिमन बदन छोड़ी रहेला कवना फेरा में। कि कहीं से बताइया भे बाबा
शरीरियो राजा ई गलते गलते हो आ घरे हमरा झगड़ा भइली अखिलेश जी के चलते हो कि लागत दागी की कोई धोदी जवानी के जीवन में दोबारा लेके अइली अखिलेश बाबा का जल राघवानी के वायरल हो गई कि जहिया घर हमरा चल जाबी तो कुछ आ जाई मुड़ी जी हम डर नहीं खिजात कि मार दी छुड़ी जी अरे कि जाए पिया जवानी हमर जराई रे गइला हो जराई रे गइला अरे कि जाए पिया जवानी हमर जराई रे गइला हो जराई रे गइला 1 2 3 अरे कि चाहे पीड़ा कमाई कुल्ही उड़ाई रे गइला तो टूट जाही राजा जी टूट जाही राजा जी पलंग सजा कि चाहे पीड़ा कमाई कुल्ही उड़ाई रे गइला ना अच्छा तो तू ही भल बड़ा तारी माई के हीरो भाई बड़ा तू सेल्फी ले हइलो तार मौसा लो ना ली हां तेरी मां के हो तेरी माई मास्टरी में नौकरी लगे अब जो 6 महीना का अंदर जो भग कहां से निकलिया बाद में हां होली का अरे कि चाहे पिया कमाई कुल्ही उड़ाई रे गइला ना हो उड़ाई रे गइला ना एगो नचनिए कारण एगो नचनिए कारण कनिया के एगो नचनिया कारण कनिया के भुलाई रे कि सुन ये करे जा जागल रहता रह ए राजा जी ए रजऊ पागल रहता रह कि छोड़िए के हमके तू तो भागल रहता रह ओनिए लागल रहता रह तो सुन जे करेगा तू तो जागल रहता रह ओनिए पागल रहता रह हमरा के छोड़ी तू तो लागल रहता रह रजऊ भागल तो चाहे किसन कमाई कुल्ही उड़ाई रे गइला ना तो चाहे किसन खेसारी के परिकाई रे गइला ना हो परिकाई रे गइला ना एगो नचनिए कारण कलिया के भुलाई